छत्तीसगढ़ म कोरोना ल लेके अच्छा खबर। रायपुर म कोरोना के नइ हे एक भी एक्टिव केस। पूरा प्रदेश म केवल दुर्ग म हे एक मरीज, जेकर चलत हे इलाज। बाकी राज्य के सबो जिला हे कोरोना फ्री, नइ हे एक भी एक्टिव केस। छत्तीसगढ़ म सांप्रदायिकता भड़कइया ऊपर सरकार लाही राष्ट्रीय सुरक्षा कानून, जेकर बर सबो जिला कलेक्टर ल करे गए हे अधिकृत। नारायणपुर म होए सांप्रदायिकता हिंसा के बाद सरकार ल पूरा प्रदेश म अइसन घटना के साजिश के मिले हे इनपुट। बिलासपुर नागपुर वंदे भारत ट्रेन के बाथरूम अंदर बीड़ी पीना परिस भारी। खाना सप्लाई वाले कंपनी के वेंडर ह बाथरूम के अंदर पीहिस बीड़ी। ओकर खिलाफ टीटीई ह 1700 रुपया के लगाइस जुर्माना। कंपनी के खिलाफ भी कार्रवाई के तैयारी। मोहला मानपुर म सुरक्षा जवान मन लाल आतंक के खूनी मंसूबा ल करिस फेल। 5 किलोग्राम वजनी बम ल बरामद कर ब्लास्ट करके करिस निष्क्रिय। ग्राम कातुल झोरा रस्ता म नक्सली मन सुरक्षा जवान मन ल नुकसान पहुंचाए बर करे रहिन बम प्लांट। रायपुर के बूढ़ा तालाब म अनुकंपा नियुक्ति बर शिक्षक संघ के प्रदर्शनकारी 84 दिन ले लगातार अपन मांग ल लेके करत हे धरना। ये प्रदर्शनकारी मन ल जिला प्रशासन ह जगह खाली करे बर थमाइस नोटिस। नोटिस थमात ही मामला हे गरम। जशपुर के पत्थलगांव रेंज के कछार गांव म एक बार फेर हाथी के दल दिहिस दस्तक। कुछ ग्रामीण 12 हाथी के दल ल खदेड़े के करिस प्रयास। उही दौरान हाथी कुआं म गिरिस। वन विभाग जेसीबी के मदद ले हाथी ल निकालिस बाहिर। सुकमा के जगरगुंडा के कामाराम म पीएमजीएसवाई सड़क निर्माण के चलत हे काम। 15 किलोमीटर दूरिहा पहुंच विहीन गांव बेड़मा ले ग्रामीण इलाज बर मरीज ल लात रहिन खाट म। सीआरपीएफ जवान देखिन त फौरन गाड़ी के व्यवस्था कर पहुंचाइस जगरगुंडा स्वास्थ्य केंद्र। कोरबा जिला के करतला म एक व्यक्ति ह जहर खा के करिस आत्महत्या। मृतक बृजलाल पत्नी के मौत के बाद चल दिए रहिस अवसाद म। जहर खाए के बाद पहुंचाए गइस जिला अस्पताल, इलाज के दौरान तोड़िस दम। पुलिस अधीक्षक कोरबा संतोष सिंह द्वारा अवैध नशा के विरुद्ध चलाए जावत निजात अभियान के दिखिस असर। थाना बालको नगर क्षेत्र के ग्राम बागनारा के 10 ग्रामीण नशा मुक्त जीवन के करिस शुरुआत।